नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। भाय्‌या विषययात जक मिले यानाः संविधान संशोधन विधेयक पारित यायेगु प्रमुख दलतय्‌गु निर्णय। प्रमुख सत्तारूढ दल एमालेपाखें येँ अञ्चल स्तरीय कार्यकर्ता भेला। नेपाल पत्रकार महासंघया संस्थापक नायः सत्यनारायण बहादुर श्रेष्ठ जूगु नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया दाबी, थुगु विषययात अभियानया रूपय् न्ह्याकेगु। बंगबन्धु गोल्ड कप फुटबलया उपाधि त्याका वःपिं नेपाःया कासामिपिन्त तःजिक लसकुस। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। प्रमुख दलतय्‌सं संसदय् पेश याःगु संविधान संशोधन विधेयकय् भाय्‌या विषययात मिले यानाः पारित यायेगु निर्णय याःगु दु। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् शनिबाः च्वंगु प्रतिपक्षी दल कांग्रेस सहितया प्रमुख दलतय्‌गु बैठकं भाषागत खँ मिले यानाः संविधान संशोधन विधेयक संसदपाखें पारित यायेगु निर्णय याःगु खः। कांग्रेस उपसभापति रामचन्द्र पौडेलं मधेसी मोर्चां ल्ह्वंगु माग अप्वः धइथें सम्बोधन जुइक संविधान संशोधन विधेयकय् छुं भाषागत खँ मिले यानाः पारित यायेगु निर्णय जूगु जानकारी बियादिल। पौडेलं धयादीगु कथं प्रमुख दलतय्‌गु बैठक च्वने न्ह्यः स्वंगू दलया कार्यदलया बैठक च्वनाः संविधान संशोधन विधेयकया भाय् छुं मिले यायेगु व वयां लिपा हाकनं प्रमुख दलत च्वनाः क्वःछी। संसद बैठकं संविधान संशोधन विधेयक पारित याये धुंकाः मधेसी मोर्चां ल्ह्वंगु यक्व धइथें माग सम्बोधन जुइ धकाः नेतातय्‌सं धयादिल। बैठकय् सत्तारूढ दल एमाले, माओवादी, राप्रपा, नेपाल फोरम लोकतान्त्रिक व प्रमुख विपक्षी दल नेपाली कांग्रेसया शीर्ष नेतातय्‌सं ब्वति कयादीगु खः। आज सकेसम्म पारित गरिदिन पुगेका छौँ, हामी आज जसरी पारित गरिदिन छैन। मोर्चालाई पनि छ, उनीहरूलाई पनि ठिकै छ भन्ने पार्ने हो, होइन? अब उहाँहरूले स्वागत गर्नु हुने खालको छ, अब उहाँहरूले गर्नु चाहिँ गर्नु, उहाँ जान्नुहुन्छ। नेकपा एमालेया मेची अञ्चल सम्पर्क कमिटिं शनिबाः येँ अञ्चल स्तरीय कार्यकर्ता भेला याःगु दु। संविधान कार्यान्वयन व राष्ट्रिय एकता सुदृढीकरण अभियानयात निरन्तरता बीगु कथं येँ कार्यकर्ता भेला याःगु खः। संविधान घोषणा लिपाया स्थिति व पार्टीं यायेमाःगु ज्याया सन्दर्भय् एमाले देय्‌न्यंकं ज्याझ्वः याःगु खः। संविधान कार्यान्वयन व राष्ट्रिय एकता सुदृढीकरण अभियान 2072 झापा मेची अञ्चल स्तरीय भेला सुरु याःगु खः। संविधान घोषणा ऐतिहासिक उपलब्धि, आःया लक्ष्य राष्ट्रिय एकता सुदृढीकरण व देशया समृद्धि धइगु मूल नारा ज्वनाः उगु अभियान न्ह्याकूगु खः। अभियानया झ्वलय् राष्ट्रव्यापी रूपय् पार्टी पंक्ति व जनसमुदाय परिचालन यायेगु एमालेया योजना दु। एमालें चितवनय् वंगु 21 व 22 मंसिरय् याःगु विशेष राष्ट्रिय कार्यकर्ता भेला वःगु सुझाव समेत दुथ्याकाः अभियान न्ह्याकूगु खः। अभियान वइगु फागुन 21 गते तक जुइ। पुलांम्ह युवराज पारस शाहं येँया लाय्‌कू लागा चाःहिलादीगु दु। थः केहेँ नाप शनिबाः सुथय् बसन्तपुलय् वनादीम्ह शाहं बुकाचं ध्वस्त जूगु बसन्तपु लागाया सम्पदा अवलोकन यानादीगु खः। वय्‌कलं कुमारी छेँय् 5 मिनेट पुजा तकं यानादीगु खः। पुलांम्ह युवराज शाहं बसन्तपु वयादीगुलिं उगु लागाय् वय्‌कःया शुभचिन्तकपिनिगु भिंट लगे जूगु खः। शनिबाः येँय् छगू ज्याझ्वः यानाः मिखा मखंपिन्सं ब्वने फइगु सफू पितब्वज्या जूगु दु। प्रारम्भिक पुनर्स्थापना केन्द्रया नायः डाक्टर प्रमोद बहादुर श्रेष्ठया सभापतित्वय् जूगु ज्याझ्वलय् शिक्षा विभागया महानिर्देशक खगराज बराल मू पाहां जुयादीगु खः। ज्याझ्वलय् प्रेरक 10 दृष्टान्त व गौतम बुद्ध नांया निगू सफू विमोचन जूगु खः। प्रेरक 10 दृष्टान्त नांया सफू 10 म्हय्‌सिया आत्मकथा खःसा उगु सफू पिकायेत सोलुसन कन्सल्ट्यान्सं आर्थिक ग्वाहालि याःगु खः। अथे हे गौतम बुद्ध नांया सफूयात दया फाउन्डेसनं आर्थिक ग्वाहालि याःगु खः। थुगु निगू हे सफू ब्रेल लिपिया सफू खः। प्रेरक 10 दृष्टान्त सफूया च्वमिपिन्त नं हंगु खः। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। नेपाल पत्रकार महासंघया संस्थापक नायः सत्यनारायण बहादुर श्रेष्ठ जूगु नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया दाबी, थुगु विषययात अभियानया रूपय् न्ह्याकीगु। बंगबन्धु गोल्ड कप फुटबलया उपाधि त्याका वःपिं नेपाःया कासामिपिन्त तःजिक लसकुस। डाक्टरं लंके मफुगु ल्वय् लनी, वासलं मथ्यूगु ल्वय् लनी, अथे हे अस्पतालं मलंपिं बिरामीतय्त लंके फइ। व हे वासः खः प्राकृतिक उपचार। प्राकृतिक उपचार गुकी न्ह्याथेन्याःगु ल्वय् नं लनी धकाः प्रमाणित जूगु दु। आवासीय प्राकृतिक उपचारया निंतिं वैदिक आरोग्य आश्रम, गोदावरी तौंखेल, पुरानो मनोक्रान्ति म्याट्रिक्स। फोन 9851135316, 6227008। आः ल्यंदनिगु पूवंक समाचार। येँया वतु त्वाःया ल्याय्म्ह धिमि पुचःपाखें लक्ष्य चैत्य लुचिद्यः थायेगु ज्यासः क्वचाःगु दु। बुद्ध जन्मभूमि लुम्बिनी दय्काच्वंगु वज्रयान महाविहारया चैत्यया गर्भय् तयेगु निंतिं लक्ष्य चैत्य थायेगु ज्यासः न्ह्याकूगु खः। नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघ येँ कचाया ग्वाहालिं उगु ज्यासः जूगु खः। जीवनय् छक्वः चैत्य दय्के नंकेमाः धइगु कथं नं थुगु पुण्यया ज्यासः यानागु धकाः ग्वसाः खलकं धाःगु दु। यलया ताम्राकार कुलदेवता उग्रचण्डी माई संरक्षण समिति ताम्राकार समाजपाखें हनेज्या ग्वसाः ग्वःगु खः। ताम्राकार समाजपाखें शनिबाः समाजया ज्यालखय्या भवनय् छगू ज्यासः क्वचाःगुसें यल उद्योग वाणिज्य संघया न्हूगु निर्वाचित जूगु ज्यासना पुचःया पदाधिकारीपिन्त हंगु खः। ज्यासःया मू पाहां यलया प्रमुख जिल्ला अधिकारी ऋषिराम शर्मा जुयादीगु खः। ज्याझ्वलय् प्रमुख जिल्ला अधिकारी शर्मायात तकं ताम्राकार समाजपाखें हंगु दु। समाजपाखें ललितपुर उद्योग वाणिज्य संघय् न्हूपिं निर्वाचित जुयादीपिं पदाधिकारीपिं नाप यलया प्रमुख जिल्ला अधिकारीयात सफल कार्यकालया कामना याःगु खः। अथे हे भुखाचं पीडितपिन्त ग्वाहालि यायेगु निंतिं धकाः टेवां संस्थापाखें समाजयात छगू लखा तका लःल्हाःगु खः। ज्याझ्वलय् नवानादिसें यलया प्रमुख जिल्ला अधिकारी शर्मा हस्तकलानिसें मदय्क मगाःगु हलंज्वलंया निंतिं ताम्राकार जातिया ज्या च्वछाये बहः जूगु धासें ताम्राकार समाजपाखें नं थःगु बांलाःगु ज्यायात निरन्तरता बिया वने फयेमा धइगु कामना यानादिल। यथावत र अझै सुसंस्कृत रूपमा अगाडि बढाउन सकिन्छ भन्ने कुरामा यहाँहरूका सबै समाज, ज्यापु समाज, ताम्राकार समाज, श्रेष्ठ समाज लगायत विभिन्न समुदायहरूसित बसेर प्रशासन कार्य गर्न तयार छ। यल इन्टरटेनमेन्ट ग्रुपपाखें शनिबाः छगू ज्यासः यासें थीथी व्यक्तित्वपिन्त हंगु दु। संस्थापाखें नेपाल भाषाया संकिपा साइकोया कलाकारपिन्त लुमन्ति चिं लःल्हाःगु खःसा नेपाल चलचित्र संघया पदाधिकारीपिन्त भिन्तुना नं ब्यूगु खः। अथे हे समाजय् योगदान बियादीम्ह साहित्यकार डाक्टर जनकलाल वैद्ययात नं हंगु खः। अथे हे यल इन्टरटेनमेन्ट ग्रुपपाखें याःगु ज्याझ्वलय् हेल्थ फिटनेस सेन्टरया उलेज्या तकं याःगु खः। नापं नेपाल भाषाया संकिपा दांमरु बौछिया लैनेमाया शुभसाइत नं याःगु खः। ज्याझ्वःया मू पाहां चलचित्र विकास बोर्डया अध्यक्ष राजकुमार राईं नवानादिसें चलचित्र बोर्डय् दर्ता मजूगुलिं दय्के धुंकूगु यक्व नेवाः संकिपात क्यने मफयाच्वंगु खँ तयादिल। वय्कलं नेवाः संकिपा ख्यःया निंतिं सहुलियत बीगुनिसें माःगु कथं ग्वाहालि यायेगु नं बचं बियादीगु खः। सिनेमाको गतिविधि बढाउनु जरुरी छ। त्यो गतिविधिले कम्तीमा एउटा सूचना प्रवाह गर्छ र सूचनाले जनमानस, हाम्रो सोसाइटीलाई काहीँ न काहीँ राम्रो गर्नुको लागि अथवा राम्रो अभिप्रायको लागि त्यसले मद्दत गर्छ भन्ने मलाई लाग्छ। हस्तकला महासंघ व यल वाणिज्य संघया न्हूगु कार्य समितिया दुजःपिन्त शनिबाः छगू ज्याझ्वःया दथुइ लसकुस याःगु दु। बौद्ध विहार संघ यलया ग्वसालय् उगु कथं लसकुस याःगु खः। ज्याझ्वलय् संघया अध्यक्ष पुष्परत्न शाक्यया सभापतित्वय् जूगु खः। ललितपुर उद्योग वाणिज्य संघया नायः सवना श्रेष्ठ, हस्तकला महासंघया नायः धर्मराज शाक्यपाखें ज्याझ्वलय् थःगु खँ तयादीगु खः। ज्याझ्वलय् बौद्ध विहार संघ, मिसा पुचः नापं थीथी बहाबहीया प्रतिनिधिपिन्सं ब्वति कयादीगु खः। उहाँहरूको आयको स्रोत वा अथवा चाहिँ हरेक कुराहरूको उहाँको जीवन्त कुराहरूलाई र त्यहाँ जीवन्त रहेका कलाकृतिहरू, धरोहरहरू संरक्षण गर्दै जाने। यो पनि हाम्रो बौद्ध विहार सङ्घको उद्देश्यमा रहेको छ। यल सानेपाय् स्वंगू सृष्टि महिला समूह स्थापना जूगु 2 दँ फुनाः 3 दँ क्यंगु लसताय् सडक महोत्सव याःगु दु। सांसद मदन बहादुर अमात्यं उलेज्या यानादीगु उगु महोत्सवय् सृष्टि मिसा पुचलं दय्कूगु उत्पादनत ब्वज्या यानातःगु खः। पुचःपाखें दय्कूगु झोला, मोटरसाइकल, कार त्वपुइगु कभर, पश्मिनाया उत्पादनत, हस्तकला, हलंज्वलं नापं थीथी कथंया नसात्वंसाया ब्वज्या नं यानातःगु खः। नेपाःया पत्रकारतय्गु संगठन नेपाल पत्रकार महासंघया संस्थापक नायःया बारे विवाद जुयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू यल जिल्ला कक्षाया ग्वसालय् शनिबाः नेपाल पत्रकार महासंघया संस्थापक नायःया बारे छगू तःजिक सहलह मुँज्या जूगु दु। पत्रकार महासंघया संस्थापक नायःया सवालयात कयाः तकं गोलमटोल यानाः इतिहासयात तकं गलत कथं व्याख्या यायेगु जुयाच्वन धासें वास्तविकता पित हयेगु निंतिं उगु कथंया सहलह मुँज्या याःगु खः। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू यल जिल्लाया नायः सुरज व्यञ्जनकारया नायःसुइ जूगु उगु ज्याझ्वलय् नेपाल पत्रकार महासंघया केन्द्रीय दुजः नापं पत्रकार महासंघया इतिहासयात कयाः अध्ययन यानादीम्ह पत्रकार लक्की चौधरीं इतिहासयात मखुगु कथं व्याख्या यानाः पुलांम्ह प्रधानमन्त्री कृष्णप्रसाद भट्टराईया नां हयाच्वन धकाः धयादिल। वय्कलं नेपाल पत्रकार महासंघया संस्थापक नायः वास्तवय् सत्यनारायण बहादुर श्रेष्ठ हे खः धकाः दाबी यासें लगातार रूपं थुगु मुद्दायात ज्वनाः थः न्ह्याः वनाच्वनागु दु धकाः धयादिल। वय्कलं 2008 सालय् सत्यनारायण बहादुर श्रेष्ठ नेपाल पत्रकार संघ गठन यानादीगुयात सुनानं अस्वीकार याये फइगु अवस्था मदु धकाः धयादिल। कसैले जबरजस्ती आफू सत्तामा छु अथवा अगाडि छु, अनि सबै राज्य उसमा आफ्नै एक्सेस छ, सबै आफ्नो एक्सेसको हिसाबले भने त्यो इतिहास चाहिँ मार्न पाइन्न भन्ने मेरो चाहिँ जबरजस्त रूपमा कुराहरू उठाउने गरेको। ठुलो अन्याय भइरहेको छ कि जो मान्छेले आफ्नो यत्रो त्याग कुर्बानी गरेर पत्रकार महासंघको अहिलेको स्थितिमा ल्याइपुर्याउनुभयो, उहाँलाई चाहिँ हामीले बिर्सेन बिना जगको घर बलियो हुन्छ? ज्याझ्वलय् पत्रकार नापं शिक्षाविद् मदुम्ह सत्यनारायण बहादुर श्रेष्ठया म्ह्याय् सुमिता मानन्धरं थः अबु पत्रकार जूगु खँ न्ह्यथनादिसें वय्कःया जीवनी बारे कनादिल। नापं न्हापा थः अबु सत्यनारायण बहादुर श्रेष्ठ दनिगु इलय् सञ्चार माध्यमय् नेपाल पत्रकार महासंघया संस्थापक नायः कृष्णप्रसाद भट्टराई धकाः समाचार पिहां वंगु अवस्थाय् न्हिलादीगु, तर थः खः धकाः धाःसा गनं नं वनाः दाबी यानामदी धकाः धयादिल। बुवा बित्नुभएको त 12 साल भइसक्यो। किन 2060 जेठको 9 गते बित्नुभयो बुवा। र एक्टिभ हुनुहुन्थ्यो 88, उहाँ 88 इयर्समा बित्नुभयो। उहाँले हाँसेर "ल, कृष्णप्रसाद भट्टराईको नाम आएछ" भनेर हाँस्नुभएको चाहिँ मलाई राम्रोसँग याद छ यस विषयलाई लिएर। तर अब त्यसपछि दाबी पनि गर्ने खालको उहाँ नेचर हुनुहुन्न कुनै पनि किसिमले। उगु हे कथं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया केन्द्रीय नायः श्रीकृष्ण महर्जनं नेपाल पत्रकार महासंघया संस्थापक नायः सत्यनारायण बहादुर श्रेष्ठ जूगुलिं वास्तविकतायात स्वीकार याकेगु निंतिं छगू कथं संघर्ष हे यायेत तकं नेवाः नाप आदिवासी जनजाति पत्रकारत तयार जुइमाः धयादिल। हामी पत्रकार महासंघको सदस्य पनि बन्ने एकातिर, अर्कोतिर पत्रकार महासंघमा यो जुन ढङ्गको स्थापित गर्नुपर्ने हो यो मुद्दा, त्यो स्थापित गर्नको लागि पनि हामी लड्नुपर्छ, त्यहाँ चाहिँ सङ्घर्ष गर्नुपर्ने आवश्यकता छ। बंगलादेशय् जूगु बंगबन्धु गोल्ड कप फुटबल थेंथें बल्ला कासाया उपाधि त्याकाः नेपाःया राष्ट्रिय पुचः शनिबाः नेपाल लिहां वःगु दु। त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलय् नेपाः पुचःयात तःजिक लसकुस याःगु खः। राष्ट्रिय ध्वाँय् ज्वनाः विमानस्थलय् वःपिं अखिल नेपाल फुटबल संघ एन्फाया पदाधिकारी, पुलांपिं कासामि, कासामिया छेँजःपिं, शुभचिन्तक सर्वसाधारण लगायतं कासामिपिन्त भव्य लसकुस याःगु खः। थीथी बाजागाजा सहित स्वांमा व खादा ज्वनाः वःपिं सर्वसाधारणपिन्सं कासामिपिन्त लसकुस याःगु खःसा इमिगु प्रशंसाय् नाराबाजी तकं याःगु खः। कासामिपिन्त त्रिभुवन विमानस्थलं तिलगंगा, गौशाला, पुलांगु बानेश्वर, मैतीदेवी, पुतली सडक जुयाः दशरथ रंगशालाय् यंकाः अभिनन्दन याकूगु खः। शुक्रबार जूगु फाइनलय् नेपालं बहराइनयात 3-0 नं बुकाः उपाधि त्याकूगु खः। नेपालं 32 दँ लिपा न्हापांगु अन्तर्राष्ट्रिय स्तरया फुटबल थेंथें बल्लाय् उपाधि त्याकूगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। भाय्‌या विषययात जक मिले यानाः संविधान संशोधन विधेयक पारित यायेगु प्रमुख दलतय्‌गु निर्णय। प्रमुख सत्तारूढ दल एमालेपाखें येँ अञ्चल स्तरीय कार्यकर्ता भेला। नेपाल पत्रकार महासंघया संस्थापक नायः सत्यनारायण बहादुर श्रेष्ठ जूगु नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया दाबी, थुगु विषययात अभियानया रूपय् न्ह्याकीगु। बंगबन्धु गोल्ड कप फुटबलया उपाधि त्याकावःपिं नेपाःया कासामिपिन्त तःजिक लसकुस। आःयात नेपाल मण्डल समाचार थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल।